सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कर्नाटक में वोट के गिनती आज, कांग्रेस बना सका है सरकार। सीबीएसई निकालल 10वीं आउ 12वीं के रिजल्ट, फर्स्ट सेकंड आउ थर्ड डिवीजन ई बेर न हे। पिछलका बेर से कम लइकन कैलन हे पास। लड़की फिर से मारलन हे बाजी। जातीय गणना के लेके जरूरत पड़ल तो कानून बना सकऽ हे बिहार सरकार। राजस्थान में सचिन पायलट के जन संघर्ष यात्रा जारी। जदयू के राष्ट्रीय अध्यक्ष ललन सिंह कहलका कि आरसीपी सिंह भाजपा के एजेंट हलन। आरसीपी टैक्स के होवे के चाही खुलासा। बागेश्वर बाबा के स्वागत में निकालल गेल भव्य कलश यात्रा। सिक्किम में बेसी बच्चा पैदा करे पर भेटायत बेसी वेतन। द केरल स्टोरी के बैन के लेके बंगाल आउ तमिलनाडु से सुप्रीम कोर्ट मांगलक हे जवाब। मुजफ्फरपुर के जसौली गांव में सिलेंडर फटे से एक्के परिवार के 3 आदमी के हो गेल मौत। दलसिंह सराय में फाइनेंस कंपनी से बदमाश सभे लूट लेलन 10 लाख रुपया। तख्त साहिब पटना के पूर्व जत्थेदार रंजीत सिंह के कर देवल गेल सेवा से बर्खास्त। मध्य प्रदेश के एगो महिला इंजीनियर के घर पर पड़ल छापा, 7 करोड़ से बेसी के संपत्ति के लगल पता। ओकर वेतन है कुलम महीना 30,000 रुपया। पाकिस्तान में अब चीफ जस्टिस पर महाभियोग चलावे के चल रहा है तैयारी। इजराइल गाजा पट्टी पर कैलक हवाई हमला। कैलिफोर्निया में जाति आधारित भेदभाव पर प्रतिबंध लगावे वाला बिल पारित कर देवल गेल। कल बांग्लादेश और म्यांमार सीमा पर दस्तक देता चक्रवात मोचा। 18 मई से होवे वाला मगध विश्वविद्यालय बोध गया में सीनेट के बैठक के अध्यक्षता कर सका हथन बिहार के राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ अलेलकर। वजीरगंज बाजार में एगो बंदर घरे घरे घुस के मचा रहा है उत्पात। फर्जी तरीका से मोबाइल के सिम बेचे वाला के बोध गया से पुलिस कैलक गिरफ्तार। गया मगध कॉलोनी में जुड़वा लैकन के हत्या पियांक बाप न कैलक बिलुक ओकर my कैलक, स्वीकार कैलक ऊ अपराध। फतेहपुर में नाच के लेके होयल विवाद, बिना दुल्हन के विदा होयल बारात। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में मुंबई इंडियंस गुजरात टाइटंस के 27 रन से हरा दिलक। सूर्य कुमार यादव 49 गेंदा पर ठोकलन शतक, बनौलन 103 रन। एर्लिंग हॉलैंड इंग्लैंड के वर्ष के सर्वश्रेष्ठ फुटबॉलर चुनल गेलन। टी20 विश्व कप 2023 लेल टीम चयन में हार्दिक के भेटाए तवज्जो। ब्रजभूषण सिंह जिनका खिलाफ जंतर मंतर पर पहलवान सभे बैठल हतन, दिल्ली पुलिस के समक्ष बयान दर्ज करौलन है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में अभी ई तरह के गर्मी सप्ताह दिन तक बनल रहा। गर्मी से बचथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।